अरे, अब भूख लागत हे, काय साग रांधे चंपा? हेलो। हाँ जी। हाँ, कहाँ हव जी? ये देख, घरेच में। कोनो गोठियाथे कस लागत हे। हाँ जी, दूदान घर आए रहता जी। ए, बुता करत हँव। हाँ जी, आ जाओ ना, तुम्हर भैया नहीं जी, तेकर तो बलात हँव। हाँ, लेवा, ठीक हे, आत हँव, तू कपड़ा वपड़ा खोल के रखे रही। हाँ, लेवा, कपड़ा सपड़ा खोल के रखे, जल्दी आओ। चंपा, ते मोला धोखा दे रे, मैं सोचे नहीं रहेंव रे, ते मोर पीछे इसने करत हस रे। लेकिन ये कोन हे, तेला मैं पता लगाए बिना नहीं छोड़ँव। एक काम करत हँव, वो सारा अभी आनेच वाला तो हे, मैं फैगा के पीछू में लुका जात हँव, वही तोला सारा ल कमी मारा। ये सारा मोला तिहारू कस तो लागत थोर थोर। लेवा भौजी, जात हँव। हाँ जी, कालू आ जा ले है। हाँ, हाँ, कालू आ जा लेवा। सारा नहीं तो। कैसे जी? मोर पीठ पीछे ते रंगरलिया मनात हस। काय रंगरलिया मनात हँव मैं? इसने करत हस तिहारू संग? कोन हे तिहारू? ए, तिहारू नोहत कोन हे? अरे, वो धोबी वाला कपड़ा लेगे रिहिस, मोला बुखार हे, मैं कांचे नहीं सकँव, तो बेचारा घर ले लेगे रिहिस कपड़ा मन ला।